कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशभ्यः पशूनां पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानां पतये नमो नमो हरिकेशाय पवित्रे पुष्टानां पतये नमो नमो पवस्यये ते जगदां पतये नमो नमो रुद्र या तदा विने क्षेत्राणं पतये नमो नमः सूताय हन्त्याय मनानं पतये नमो नमः रोहितायस्तपतये रक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वा निजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वार्वस्पदायोषधीनां पतये नमो नमः बुत्सेर्घोषाय क्रन्दयतीपतीनां पतये नमो नमः कृष्णवेदाय दावते सत्त्वानां पतये नमो नमः। नमः सहमानाय निव्याधन आव्याधिनीनां पतये नमो नमः कगुबाय निषङ्गिनः स्तेनां पतये नमो नमो निषङ्गिन इषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूना